मोर बहिनी मोटी। अउ हमर नरेश भैया कति डार भाग गे जी। तो सबसे पहली बात, आप जम्मो झन ला दिल से धन्यवाद। मोर जैसे घटिया थोपड़ा ला अतका कन कैमरा में लावत हो। नींबू मिर्ची कमाल है सर। वो सब नींबू मिर्ची कमाल हरे। अउ संगवारी हो, आप मन पिक्चर देखे हो कि नहीं? तो पिक्चर के नाम जीरो बनही हीरो, जीरो बनही हीरो। जे नहीं देखे ते मन आके एक बार अउ देखू, अपन आशीर्वाद दू। अउ ज्यादा नशा मत देखो संगवारी हो, नहीं तो मार वार पड़ सकथे, मैं बता रहा हूँ। दारू पी के अंदर में जान नहीं दे, और मैं थोड़ा स्पीड अरे हूँ। सेप्टिक वाला डायलॉग में थोड़ा ज्यादा महंगा लगही। भैया जी, आप मन से हम जानना चाहबो, एक एल्बम से आप मन शुरुआत करे रहे, आज बड़े पर्दा में अपन आप ले देखा तो कैसे? बिल्कुल संगवारी हो, बिल्कुल मैं बताना चाहता हूँ, इतना बड़े पर्दा में आज खड़े हों, मोर सौभाग्य बात हरे। अउ भगवान करही तेकर ले बड़े पर्दा में हूँ मैं, हाँ। ये छोटे हवय, मतलब बड़े पर्दा में काम करे के वजह सिर्फ ये हरे, एक छोटे से चीज ह लेके आके यहाँ खड़ा करथे। भारती दीदी का आशीर्वाद हरे, जोन यहाँ आके मोला खड़ा करिस हे। मैं ओकर लायक नहीं रहे हूँ, नालायक हो गए। ता बस लायक रहे हूँ। तभे लाइस आज मोला। 1 बज गे, भात नहीं खाए हूँ। भात खवाए बर कोन लेगही तेला पहली बता। नहीं, वो आंगनबाड़ी जाबो। आंगनबाड़ी। आंगनबाड़ी में हो, बढ़िया से पूरा पिक्चर में नींबू ले लेके घूमत रहिथे, काटे नहीं होतो। बिल्कुल, मैं बताना चाहता हूँ भाई, नींबू चाटले वाला हमार जो गीत रहिस हे, गाना रहिस हे, ओला देख के सब इंस्पायर होए हवय कि ये दरवा है। तो है ना, जो भी है, तो ये सब नींबू थोड़ा पीछे। मैं भैया, ते बोलबे दीवार तोड़वा दूँ। आप बोलो ना, आप बोलो आप। तो ये पिक्चर में जो नींबू धराए हवय मोला, तो जो सॉन्ग रहिस हमार मन के नींबू चाटले, तो वो वायरल होए रहिस एक टाइम में, अउ सब पसंद करिस ओला, अउ दरवा के रोल में पसंद करथे, ओकर वजह से नींबू धराए रहिस कि ये पीआई मत पिक्चर में करके, तभो ले पी के चल देवत रहे कि दे। तो ये नहीं, तो सदा ये सादा रहा कि मतलब पिए के बाद जाओ तो नशा मत होए कि नींबू धराए रहिस हे, तभो नशा में रहा हम। ये पिक्चर ला देखे हो आपने? चाटत कम देखे, सूंघा ज्यादा देखे। नहीं, वो सूंघत का है, चाटत नहीं बनत रहिस ना, ओकर वजह से सूंघत रहे हो। बहुत बहुत शुभकामना सर आप मन के। तोर मामी मोला धोखा दिस, 20 रत्तम छोड़ दिस रे भैया, वो काला बताऊं मैं। नहीं सर, नशा हो गया, छोड़ दे। मामी ये वो मार तो डंडा। बिल्कुल, बिल्कुल, नशा हो गया ना, एक दिन पी के नाली में पड़े रहे हो, अब मोला लगिस कि डौकी हरे, उठा के लेके जाही। फोटो वाला एक्ट एक बार हो जाए। कौन से वाला भैया? मामी ने मारा था फोटो। अच्छा। नान एकदम से बदल जाए। अरे, वो मास्टर भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब ओकर अलग पैसा लगही कि नहीं? वो तो पैसा हाँ ना। एक बार गाना गा, नींबू चाट लेना। रात के मैं सुत परेंव देसी मार के, चेत नहीं है कहीं मोला नशा बाढ़ गे, वो मोला नशा बाढ़ गे। त जूता मार ले, नहीं त चप्पल मार ले। अब भाई नशा में त जूता मारही तभो पता नहीं चला, चप्पल मारही तभो पता नहीं चला। तो जनता मन ला का अपील करूँ सर? मैं जनता मन ला सिर्फ ये बताना चाहता हूँ कि जीरो बनही हीरो देखे जाओ, सबके सब, सबके आशीर्वाद बने रहे। मोर जैसे घटिया आदमी बड़े पर्दा में देखो, ये मोर लिए बहुत बड़े सौभाग्य बात है। भैया, ये गाना है, पिक्चर के गाना है, गाना। पिक्चर के गाना? हाँ, बहुत बढ़िया गाना हवय, बिल्कुल जाके देखो ना। अच्छा, गाना है का? हाँ, वो दबंग दबंग वाला गाना बहुत पसंद है इसे, काबर कि ओमा लड़की जो डांस करिस ना, वो महू रहे हूँ। महुआ वाला मोला लगत रहिस एकाठ दारू वारू वाला गाना मिल जाही करके, लेकिन अगले बार दूहूँ के हे। अच्छा। नहीं, दारू दूहूँ के हे, गाना नहीं दा। चलो, बहुत बहुत शुभकामना सर आप मन के पिक्चर। बस, बस, आप सबके आशीर्वाद हरे, जो यहाँ तक मैं खड़े हूँ। और मैं तो वो नेक्स्ट मूवी आपके? बिल्कुल, नेक्स्ट मूवी आवत हे, आप मन ला बताना चाहत हूँ, जीरो बनही हीरो के बाद आवत हे हमर मन के गुइयां पिक्चर आवत हे, अमलेश भैया के साथ में, कका जिंदा हे आही, ओ पवन भैया के साथ में, जेकर डायरेक्टर हवय हमर हेमलाल चतुर्वेदी, जे गाना गाय रहिस नींबू चाट ले। अउ उहुल जाके देखो, नहीं देखो तो का करबो भैया आप? सर, गुइयां के रिलीज डेट दिसंबर बताए, सही बात? दिसंबर, हाँ, दिसंबर के एक प्लानिंग रखे है, एकदम फिक्स महू नहीं बोल सकता हूँ, काबर बाद में फिक्स बोल दूँ मोला, वो तो मोला गाड़ी। चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया।